प्रणाम मित्रगण। कभी कभी कोनो व्यक्ति में 99 चीज़ बहुत अच्छी रहेला, लेकिन एक चीज़ अगर कोनो खराब निकल गईल त हमन के ओ बाती के बहुत बड़ा तमाशा क्रिएट कर देनी, बना देनी, बहुत बड़ा इशू बना देनी। ये सबके साथे होला। हमनों के अंदर अगर कुछ रहेला कमी, त अगर सामने वाला केहू बाटे त अपने घर में एक कमी के लेके बहुत बड़ा इशू बना देई। कभी कभी का होला कि हमन के केहू से मिलनी, वो व्यक्ति हमन के रिश्तेदार हो सकेला, हमन के जौन जीवन साथी भी हो सकेला, हमन के नात बात हो सकेला, हमन के घर परिवार में के कोनो व्यक्ति हो सकेला, हमन के मित्र हो सकेला। त कभी कभी वो व्यक्ति में 99 चीज़ बहुत अच्छा रहेला, सब चीज़ बहुत अच्छा। वो आप करती दिनों रात करती तत्पर हवे, आपके इलाज कहीं व्यक्ति बीमार पड़ल बा त इलाज करावे करती दिन रात ना देखी तुरंत आ जाई। लेकिन अगर वो व्यक्ति में थोड़ा सा कमी महसूस भइल हमन के, त हमन के दूरी बनावल शुरू कर देनी। हमन के लगेला कि अरे इ त अइसन बाटे, इ त वइसन बाटे। हमन के अपने परिवार में ही अपने जौन करीबी व्यक्ति बाटे वो व्यक्ति से वो व्यक्ति का शिकायत कईल शुरू कर देनी। दुनिया समाज में जे हमन के बहुत घनिष्ठ मित्र बाटे तेहू से व्यक्ति के बारे में बात कईल शुरू कर देनी। शुरुआत में रिश्ता बहुत अच्छा रहेला, लेकिन बाद में धीरे धीरे हमन के जैसे वो व्यक्ति के वो आदत के बारे में पता चलेला या फिर हमन के साथे वो आदत के लेके कुछ गलत घटित भइल, हमन के ओकर तमाशा बनावल शुरू कर देबा। ई सबके साथे होला, ई हमारियो साथे होला, ई आपो के साथे होत होई। लेकिन ये चीज़ के थोड़ा कम कर देवे के चाही। कहाँ से अगर व्यक्ति के बहुत कुछ अच्छा बाटे तो एक दो चीज़ें के लेके बहुत बड़ा समस्या, बहुत बड़ा तूफान नहीं पैदा करे के चाही कि वो व्यक्ति के एकदम आसमान पे ले जाके नीचे ही गिरा दे। एकदम सबसे वो व्यक्ति के बारे में उल्टा पुल्टा बोलल, सबसे वो व्यक्ति के बारे में शिकायत कईल, ये चीज़ से मित्रगण दूर रहे के चाहिए, हमेशा दूर रहे के चाहिए। कहाँ कि जौन व्यक्ति अगर आप करती तत्पर बाटे, अगर वो व्यक्ति में एक दो चीज़ थोड़ा सा कम भी बाटे या फिर एक दो चीज़ से कोनो बुराई भी बाटे, तो थोड़ा सा तो समायोजन व्यक्ति के साथे करे के पड़ी। और खास कर तब जब व्यक्ति से हमन के कोनो घनिष्ठ रिश्ता हवे, लेकिन हमन के यह कार्य न कई के बहुत बड़ा तमाशा बना देनी और रिश्ता टूट जाला। बाद में भले ही पछताइल करेनी हमन के मन मन कि ऐसा नहीं करे के चाहत रहले, ऐसा नहीं करे के चाहत रहले, लेकिन अब तो जौन बात बिगड़ जाला वो बात फिर बन नहीं पावेला। ऐसे हमेशा प्रयास करे के चाहिए कि छोटा सा बात बिगड़े न पावे। अगर हमन के मन में भी कुछ बात हो के वहीं रोक के नया चीज़ के शुरू कर देवल जा, वो चीज़ के लेके हमेशा अपने मन में दिलो दिमाग में रख के वो रिश्ता के कभी खराब नहीं करे के चाहिए।